डियर मितान के जम्मो संगवारी भाई मन ला एक बार फिर से मोर मणि शंकर के तरफ से आप सबो झन ला दिल से जय जोहार। तो संगवारी भाई हो, कैसे हो आप मन? आशा करता हूँ कि आप मन अच्छा हो और अपन अपन घर में हो। आज फिर से आप मन सोचत हो कि मैं कहाँ जाने वाला हूँ, और त जैसे कि आप मन पहले मोर वीडियो देखे हो गोफे लाल गेंदले के सुरमोहनी स्टूडियो, मैं आप मन ला मुंगेली में देखा रहे हूँ, और आप मन बहुत ज़्यादा ओला पसंद करे हो वीडियो वगैरह ला। और बहुत से भाई मन कमेंट करत रहिन ही कि गोफे लाल गेंदले तो भाई कहाँ है, ओकर बारे में आप मन ज़्यादा बताए भी नहीं गए, अच्छा से क्लियर भी नहीं करे हो, ऐसा करके आप मन के क्वेश्चन रहिस हवय। तो संगवारी भाई हो, अभी 2-3 दिन से फिलहाल गोफे भैया ह जेल से छूट गए है और मैं ह आप मन ला वीडियो नहीं देखा हाँ, ये हो ही नहीं सके। तो चला आप मन ला आज मैं लेके चलता हूँ और आप मन ला मिलाहा मैं ह गोफे लाल गेंदले भैया से, और हो सकी तो बातचीत करबो, ओखर इंटरव्यू वगैरह भी लेबो। आज की वीडियो में आप मन बने रहो। चलो मैं आप मन ला लेके चलता हूँ सीधा ओखर गांव घर। तो संगवारी हो, फाइनली देख सकता ये जो गेट है, ये गोफे भैया के गेट, और फाइनली हम पहुंच चुके हैं ओखर घर द्वार में। वो देख सकता हो आप मन, वो दिखत होही हो, वो ओखर घर है। और ये बाइक ला वहाँ पास खड़ा कर दिए हमें। हेलो भैया, फैमिली मन ला कुछ कह दे। ओ यार, धूप बहुत ज़्यादा है। ये हमन निकलत हन और ये गोफे भैया के द्वार ला देख सकता आप मन, तीर तीर में बढ़िया से मस्त है, हर हर लगे हवय। और एक नंबर स्वागत जैसे। और ये जो दिखत है आप मन ला, ये पूरा यहाँ से लेकर ये यहाँ तक के पूरा जो घेरा है ना, यहाँ से लेकर पूरा वो जो घेरा है वहाँ तक के पूरा ओकर खेत है, पूरा देख सकता हो अपन। गेंदले अंकल जी के घर पहुंच चुके हैं हमन। एंड चला ओकर पास मिल के आप मन ला दिखाता हूँ कैसे हवय वह। बस मेहमान वगैरह मन बैठते हैं, रेस्ट हाउस ये देख सकते हो। वाले भैया जी बैठे हुए हैं एकदम हीरो बरोबर। आने वाले समय में स्टूडियो रही और घर की स्टूडियो। एंड चलो मैं थोड़े दिखा देता हूँ। ये पारे तो भूसा वगैरह पूरा रखा हुए हैं, भूसा। और ये बहुत बड़े हॉल है। और ये जो हवे, ये आवास से बने हुए घर है। वीडियो बनाना अलाउ नहीं है, फिर भी मैं आप मन के लिए बनाता हूँ वीडियो। और हमन यहाँ वेट करत हन, गोफे अंकल अभी भोजन करत हे। भाग बिना नइ मिले मया, संगी मित मितान, संगी मित मितान। चिंता झन करबे तैं रानी, छुरी नहीं छुरायँव। फाइनली आप मन देखे हो कि गोफे अंकल से मुलाकात होइस हे और बहुत बढ़िया है, स्वस्थ है, अच्छा है और फाइनली घर में आ गए हे। आशा करता हूँ कि आप मन ला वीडियो अच्छा लगिस हे और 1-2 दिन के बाद इंटरव्यू वीडियो है, आप मन ला देखे ल मिलही।